कितने चौक पार करके गई थी। पेपर में भीड़ कितनी पाओगी? तो भीड़ तो कॉलेज में पाओगी, रोड पे थोड़ी पाओगी। तो फिर रोड पे को आंदे होंगे पेपर देने खातर लोग? ले चालण दो ना प्लीज, फिर मैं सीखूं कद की, नू बताओ। आस्ते आस्ते आया करे, घणा तगाजा ना करे। अर तेरी 20 बै बता रखी मैंने, गेल तै आवाज ना मारया कर, किते जांदा हो जिब। ओहो, गेल तै कड़ै आवाज मारी है, देखियो थारै आगै खड़ी हूँ। अरे खड़ी तो आगै सही ना, गेल तै आवाज मारना कहवैं, काम जांदा हो, काम भी ना बनेगा। तो के करूँ, जाए पाछे थम फोन ना ठाओ, और पेपर तो 1 घंटा बाद है। अपना काम संगू आऊंगा, तेरे गेल फोन पर बात फोड़ूंगा मैं। कोन जाणा पेपर दिवाण, रिक्शा में बैठा दिए, दे के भाड़ा। क्यों, कोई काम हो जा तो फोन भी ठाणा पड़ जा? अर नू मना करो, जाण दो ना, मैं दुआ ल्याऊंगी, धीरे धीरे ले जाऊंगी, धीरे धीरे ले आऊंगी, इब थोड़ी देर बाद ही लिकड़ लेंगे हम। कसूती ए चेप लुगाई सै भाई, अर मैं नाटण लाग रहा, तेरा ही मारा नटदा हूँगा। ना, मन्नै बेरा सुनीता के मारी नाटो, कदे पड़ ना जावा, पर मैं ही जाऊंगी, मैं ही दुआ के ल्याऊंगी पेपर। चमासा मौसम सै, दोनों किते न किते गोड्डे फुड़वा आओगी, रह जागी पड़, घा ठीक नहीं होंगे तो रहण दे। मैं धीरे धीरे लेके जाऊंगी, कहण तो लाग रही, जब मैंने सीख ली ढंग तै। सीख ली ना, जा मर, ले जा, मन्नै के मतलब सै, जा। सुनीता तै कह दियो, पर वा तो आप चली जागी मेरी गेल। हाँ। रोटी खा ली और? खा लूंगा रोटी। फूटे ना तो दाऊ ढंग तै फूट के आइए, ताकि कम से कम भी नक एडमिट रहो है। हाँ, नुए बोल के जाइयो जांदे जांदे। ठीक बन रही है चा। आय। ये के बात हो गई थी बेटा? कुछ ना बाबू, वो बस थारे बेटे तै काम था किमे, वो सुनीता का पेपर है ना आज, ज्यां तै मैं पूछूं थी कि मैं ले जाऊंगी स्कूटी पे, जब उसे की हाँ करके गए हैं, ले जिए बोले। हाँ बेटी, या बात आड़े नहीं पूछी जाती। जब जावेगा, जब तू उन्नै टोकै है, जांदे नै टोक्या नहीं करे बेटा। कोई बात ना, बालक सै। अर बाबू, मेरे दिमाग में कोन रही या बात, मैं सोची ले जाऊंगी, फिर मेरे एकदम तै नू दिमाग में आई कि बिना बूझे ले जाऊंगी तो स्कूटी पे तो बेरा ना पड़ के हाथ गोडे तुड़ावांगे कि ना, थारा बेटा जरूर तोड़ देगा, ज्यां मारे बूझी मन्नै। बेटा चालै ना, जब 5 मिनट धोरै बिठा लिया कर और फिर सोच समझ के जब लिकाड़्या कर, उन्नै चालदा करया कर। ठीक सै बाबू, आगे ध्यान रखूंगी, पर मेरी तो या गलती दिख गई थमनै। थारे बेटे नै भी समझाओ, जाए पाछे मेरा फोन नै कोन ठावे, चाहे मन्नै किसा ए काम हो जाओ। या बात तो बेटी तू ठीक कहवै है, इनकी बाप बेटा की गंदी आदत सै। मैं भी इसे बात तै दुखी हूँ, उस दिन की आई हूँ इस घर में। हाँ तो वो ही तो, उननै भी समझाओ बाबू। समझा देंगे बेटा, तू क्यां में दुखी होगी? और के, दुखी हूँ ना, किसे का सुणना, ना किसे का कहणा मानणा। हम किमे भोंके जां, कद सी सुण ली। अरे बाहर ले जा हाँ फोन नै, गोज में पड़्या रहे, इतनी गाड़ी चाल रही, इतने रोले में सुनेगी? दाऊ सुणै है, चालदे चालदे भी कान कै लाए राखै हैं सुणन आले तो। अच्छा, छोरी का आज पेपर है। फिर? अरे फेर के, भागवान क्लियर हो जा, नौकरी लाग जा या भी। हम तो या दुआ मनावां हाँ, मैं तो भोला नै सींज के आई हूँ, न्यू कह के आई, मेरी बेटी नौकरी लाग जी। भाई, यही प्रार्थना कर रहा हूँ भगवान तै। हाँ। पेपर सही हो जा और नौकरी लाग जा। और न्यू अपने पैरां पर खड़ी हो जाए बालक। ओए है, आगे मान ले के बेरा किसा मिल ले, नहीं? वो तो तकदीर में होगा ना, उसा मिलेगा। अरे दो रोटी नै तो जो बलना होवेगी, वो तो मिल ले जिसा मिल ले, वो ऊपर आले नै लिख रखी किस्मत। ठीक सै। है कि नहीं? फिर भी। चलो, सारी तैयारी करवा दी है और नाश्ता हा किमे खवा दिए छोरी नै। यो संभालन संभालन की कह के जाओगा मन्नै। अच्छी तरह मिक्स कर ले भाई इसनै। और तू के कार्रवाई करे भाई? हाँ, हाँ, आ जाऊंगा मैं। भाई, ध्यान रख्या करो, ध्यान ए कोन करो तम तो। ठीक, ठीक। हाँ, ठीक है। माँ, एक तो 1000 रुपये दे दे मन्नै। अच्छा। एक सुनीता का पेपर दुआण जाऊंगा मैं, उसमें जरूरत है। सुनीता पेपर उसकी भाभी दिवा ल्याओगी, उन्नै स्कूटी चलाणी आण लाग रही भाई। उसकी भाभी गेल कोनी जावा। क्यों कोन जावे? तू ए घणा है के पेपर दिवाण में? मैं ही जाऊंगा उसके पेपर दिवाण खातर, मन्नै जाणा है। गल्ले में धरे हैं, ले जाइए। ठीक सै, थोड़े फालतू लेके जाऊंगा पीछे, अर सांझ नै वारी आऊंगा माँ। दिन छिपणे तै पहले आ जाएगा, अक दिन छिपे पाछा आओगा, रोटी राटी भी तो खाओगा, बना दूं कि नहीं? ना, दिन छिपे तो आ लूंगा मैं, पेपर दे पीछे एक बारी पार्टी में जाणा छोटी ही उसके घर के नै। ठीक सै, ले जा। 1000 ए लिए। हाँ, हाँ। ठीक सै माँ। ठीक सै। ले, आशीर्वाद दे दे। इस तै घणी चिंता मन्नै हो रही है पेपर की। उन्नै के देखै, आ जा। तू कित जा है? तन्नै लेके चलूं। मैं कोन जांदी तेरे गेला। मैं कोन जांदी मतलब? मतलब के था, मैं अपना आप चली जाऊंगी। तेरे भाई तै बूझी थी मन्नै, तेरा भाई बोल्या ले जी। भाई, तू तो धक्के मारण पे तुले रहो आगे। मैं लेके जाऊं स्वामी इसने। तू घर का काम कर ले ना भाभी, मैं जाण लाग रही जब। हाय, तड़के 4 बजे उठी थी आज इसे बात खातर अक भाई तन्नै पेपर दुआ के ल्याऊंगी, सारा काम निपटा तो लिया। पेपर ही देण जाऊं हूँ, तू ना लेके जागी तो मेरे पेपर ना होंगे के? ये तो भाभी, मेरे तरफ फोन आया था इसका, मैं लेके जाऊँ, पेपर मैं दुआ ल्याऊंगा, तू घर में काम कर ले। स्वामी, तू चला जा चाहे उल्टा, मेरी इसके भाई तै बात होगी थी, इसका भाई कह के गया था मन्नै तू ले जिए। मैं कोन जाऊँ उल्टा ही, मैं दुआ ल्याऊंगा पेपर। बाय भाभी, घर का काम कर लिए आधा। चलो। बता, बाहर के माणस पर तो इतना भरोसा अर मेरे पर भरोसा ही नहीं। किसी चली गई उस गैल बैठ के, बेशरम। आज के बाद बैठण दे मेरी स्कूटी पे। बेटी तड़के की पड़ी है चादर ओढ़े, उठण का नाम ए कोनी, रोटी सब्जी मन्नै बणाई सै। उसनै काम तै बचण के लिए बहाने चाहिए माँ, और वो बहाना मन्नै सवेरे उठते दे दिया। ना। ना जोर पड़ा है ना उसका। ना बेटी, सारा घर का काम करया करे वा, न्यू मत कहवै। तू क्यों मेर लिया करे उसकी? आज क्यां तै ना करया फिर? सुणै सै के? पाणी ल्याइए एक गिलास। हाँ, ल्यावैगी। एक दो रुक्के और मार, वा कोना ल्यावै आज पाणी। क्यों, के बात होगी? कितना का? क्यां तै ना ल्यावै आज को? भाई पाणी। वा क्यां तै ना ल्यावै, के बात कही माँ तन्नै? भाई तड़के की पड़ी है। के चुराम पा गया उसका, तड़के की पड़ी है, राक्षसी हो रहा है। सुणै सै? इसी इसी सुण ले तो बातें ना बणा भाई। पड़ोसियां नै सुण जाएगी, उसनै कोन सुणा। पड़ोसियां नै तो सुणाणा ही चाहवै है। वा न्यू चाहवै इस घर में कलेश रहवै। और वा कमी तेरी है भाई, तेरी वजह तै हो रहा है जो कुछ हो रहा है। बोलो। के करण लाग रहे सारे जणे ये? के? ये काम है के तमने? काम का के मतलब सै, जिसी बात सै उसी तो बतावेंगे। बाबू, खाट में तै क्यां तै कोनी हाली? क्यों बेटा? कौन ना हालती खाट में तै? तू। कोनी मेरी आसंग। फिर के हो गया जब लोट गई तो? आसंग नै के हो रहा है? जब बीमार है तो डॉक्टर के धोरै जा ना, फिर न्यू पड़्या तै पार पड़ जाएगी। थमनै मेरी जरूरत ए कोनी, मेरी के जरूरत पड़ गई रोटी के टाइम पे? जरूरत है। माँ बीमार है, फिर भी सारा काम करण लाग रही है, तेरे होते हुए भी। क्यां तै कोनी जरूरत हमनै? ठीक कहूँ, वो स्वामी बणा जाएगा रोटी भी, बुला लो उसनै। तो क्या जुल्म हो गया? स्वामी का के जिक्र आ गया इब? क्यों? थम मेरे तै कह के गए थे ना, अक तू ले जाइए सुनीता नै पेपर दुआण ती, फिर क्यों ना गई है मेरी गेल्या? उस बंदर गेल्या टंग के चली गई। मन्नै ना कही थी तेरे ती, तन्नै धक्का भरवाई थी कि मैं लेके जाऊंगी स्कूटी पे। ले, सुण ले बे, तेरे मुंह पे बोलण लाग रहा ना मेरा भाई, बोल के ना भी झूठ। हाँ। मैं तो के कहवै है, तेरा भाई कह के गया है, मैं दिवाण जाऊंगी तेरे पे। हाँ, मेरे तो डर हो रहा था, मैं किते छोल के ल्यावैगी, छोरी नै फोड़ करेगी। हाँ, तो भरी थी ना, हाँ, तो भर के गए थे ना। धक्का भरवाई थी। भरवाई थी। ठीक। बस इबे, इसे बात नै लेके मुंह फुला रही है, इसे बात नै लेके काम कोना करती है। तो एक बात बताओ, वो क्यों सारे छोटे छोटे काम करे घर का? रिश्तेदार लग गया वो। अरे तो फिर के जुल्म हो गया? एक तो अगला अपना काम छोड़ के आवै, अपना काम करे, और तेरे गुलशान भी कोन्या, उसे नै बुरा बणाण लाग रही है तू। बेटी, अरे इसका धर्म का भाई बण रहा है यो, अर इसका भी भाई लाग गया, अर मेरा बेटा, अर उस खातर 24 घंटे दरवाजे खुले हैं, मेरा बेटा कोई आया हो। माँ, गलत का तो मन्नै नाम ही ना लिया, थमने क्यों जिक्र कर दिया फिर? अरे तेरा कहने का मतलब यो है कि वो गलत है। सुनीता, यो मतलब कोनी, मतलब यो है कि वे शहर के माणस हैं, वे गामां के लोग, गामां के रीति रिवाज किम्मे ना जानते। भाई, तेरा गया तेरे जलन लाग रही है, तेरे पर चुप कोना करी जाती के? अरे डट जा, कली आ रही, बेहूदी लुगाई क्यों राड़ जगा राखी है घर में? ठीक हो, दूर तै आके माणस बस गया, वो थारा धर्म का भाई हो गया। एक आधा टेकणा पड़ेगा कि चुप हो जाएगी, के ठीक कहवै सै, हैं? जीणा हराम कर राख्या सै, किसे टाइम देख ले, लुगाई चुपे कोनी होवै। ये रोणा मेरे ऊपर पड़ रहा है भाई, मन्नै मरणा पड़ेगा। सारी कमी तेरी है या। बाबू, कमी ना आया करे, नरमाणा ही पड़्या करे, सारी हाण पिटा छेते ते काम ना चाल्या करे। की बात तो कह सका भाई, तो फिर कह तो दी, इब उसका सर फोड़ूं के? तो या आसन पाटी लिए पड़ी तेरी बुआ, संभाल ले नहीं बे। संभाल रख्या। क्यूकर तत्तर बोल रही थी? थाम संभालो, इब घर नै संभालो, मेरा काम धंधा नै संभालो, थाम भी किमे जिम्मेवारी ले लो। हाँ, हम बहू नै बोला कि मैं खुंड बजवा दिया पूरे घर में। ईब तो भतेरे बोलो थे, ना वा घाट ना थाम घाट। उसका तो भी शर्म कोना, सुसरा बैठा तो रहा, मैं क्यों बोलण लाग रही हूँ? कोई शर्म कोनी, घर की शर्म सारी। माड़ा टेम मारे आजकल तो जेठां नै सुसरियां नै ओल्हा करणा पड़ेगा। के करूं बताई? के दिख रहा माँ? के चिंता हो रही है? मारे क्या दस है? डरा दी। कोई कोनी नीचे तो। कोनी को थी। 2000 रुपये मन्नै तू दे दे। के ल्याओगे? सुनीता खातर सूट ल्याऊंगी, रक्षाबंधन आण लाग रहा। सुनीता खातर सूट ले? हाँ। फिर उसमें आपां क्यों लेवां? क्या में, के चक्कर क्या है? तै? और? अरे, हरीश तेरा भाई बन रहा है, तो उस नाते तो वा भी अपना घर परिवार होगी न, बेबे होगी तेरी। तो सूट तो ल्यावेगी माँ, फिर वा मन्ने भाई मानदी तो कोनी, ना मैं उसने बाहण मानदा। भाई कोनी मानदा, बाहण कोनी मानदा? हाँ, तो सूट पहरावे क्यूकर तू उसने? तो भाई, थारे के मन में हुआ, बता दो। मन में क्या होता माँ, तू सीधी बात समझ सके है। वो कोनी कहा करे कि कुछ जरूरी कोनी होंदा माँ कि भाई वो मेरा धर्म का भाई बन रहा है, मैं उसका धर्म का भाई बन रहा हूँ, तो उसकी माँ ने माँ ए राखूँ और मैं उसकी बाहण ने बाहण ए मानूँ। तो कोनी मानदी मन्ने वो भाई, और मैं उसने बाहण कोनी मानदा। हम तो बस नुए साथ में चले जावां, आ जावां। भाई, मैं तो इसे सोच में खड़ी थी, अक बाजार जाऊं और सूट ल्याऊं, रक्षाबंधन में चाहिएगा। तो माँ बाजार बुजूर ने छोड़, उस तै देवो तो पीसे ऊँ दे दिए। तू खामखा टेंशन ले रही है, तन्ने कोई दिक्कत तो नहीं है ना? दिक्कत तो किमे कोनी बेटा। पर वा बात सै, आप ही और गाम के हां, वो आड़े के हैं। आड़े आके शहर में के आदमी शहर में रहण लागे, काम छोड़ के न अपना काम जमाया आड़े। माँ, आज के टाइम खून का रिश्ता भी अपना कोनी होंदा। कौन किसके हैं, किमे ना है, ये सब कहण की बात है। ठीक है बेटा। और उन्हें राह चालदा एक दिन कह दी थी, ठीक है भाई सोमी, तू मेरा आज तै धर्म का भाई, ठीक है भाई, मैं भी तेरा भाई हो गया। फिर नू थोड़े ना है भाई, उसकी तो बुआ के भी हैं, बुआ के भी छोरी, मामा के भी छोरे, सारे थोड़े ना हो जाएंगे माँ। चल कोई ना, सारा रिश्ता थोड़ी निभावांगे अपन। हाँ, वैसे कोई बात कोनी, बस ये टेंशन थी बेटा मेरा। ठीक है, मन्ने पैन कार्ड दे मेरा, एक बार कड़ै धर रखा था ना, मैं तो वो लेना था। अलमारी में धरया से। आजा फिर, उरे के दिखा है? किमे ना हूँ, चल मैं। बाहर क्यों ना लिकड़ता कर रह के? दिखता भी कोन्या। ए भगवान। ओ तेरा भला हो जा, हागण मूतण भी कोन देखे, गू सूंघे थी मेरा। छाती पर चढ़ रही। गू की बास तो आवे ना थी, बेरा ना के करा था भीतर। मैंने कही थी, मेरे फोन में रिचार्ज खत्म हो रहा है, एक बार मेरे भाई धोरे फोन मिला के दो, बात करनी जरूरी। के करे तेरा भाई धोरे, रहने दे। फोन कौन सी गोद में है? अरे क्या खातर मिलावे से? मेरी कल तो बात हुई थी। फोन ना छेड़े लुगाई तू। हाँ, फोन ना छेड़ूं। हेलो, के करे है? मैं नू कहूँ, अपना झोला पैक करके तू आड़ै आ जा। आड़ै आ जा? हाँ, मेरे धोरै। अरे सुन रिश्तेदार, अरे और किते मिलावां थे, तेरे धोरै तो गलती तै लाग गया, 2 मिनट में करूँ हूँ। हाँ। और किते क्यां तै मिलाओ थे? आड़ै क्यां खातर बुलाओ इसने? और जब दुनिया वाले थारा काम करे, थम तो थारे घर के काम करो कोन, तो इससे बढ़िया मेरा भाई रह लेगा, वो ही कर लेगा उरे काम थारे। यो ठाई गिरा काम करेगा, इसके खुद ठाई गिरा? संगवा लो यो काम है। किस तरह कही या बात थमने? तो फिर? थम क्यां तै जिदण लाग रही है? उरे के काम से साला सालियां का? म्हारे घर का नाश करवाओगी के उरे बुला के? के बात है? बाहर के लोग बड़ै लिकड़ैं, बड़ै लिकड़ैं, उनका के काम है? बाहर के लोग कोनी, समझ गई जिस तो सोचा है मैं बोलूं। अच्छा। मन्ने बेरा जरा तू बोल रहा है। हाँ, तो बस तो बेरा है ना। सोमी खातर कहवे है या? हाँ, कहूँ उसे खातर। क्यां तै आओगा वो तो? तो फिर क्यों ना, मेरा भाई आ जाएगा तो? खामखा की बहस ना लगाओ तू, तन्ने बेरा ना मैं कहा होता है। पाछी तुम्हारा घर में साला खटा नहीं होगा, और वो तो राजी खुशी खटा ना हो किसे का। के बात? दूसरे आदमी क्यूकर खटा जा है? या बात समझ में कोनी आ रही मेरे। दूसरा कोन्या, तेरे कोनी समझ में आवे या बात है। जिब कह जिब भाई से, अरे रक्षाबंधन आओगी ना, जिब देखिए किसा बढ़िया त्योहार बना के जाओगा। भाई, इस बेशरम लुगाई ने नू कोनी बेरा, मेरे घर में जवान छोरी और तेरे सालियां का उरे के काम है, नशेड़ी वे। अच्छा? हाँ। मेरे भाई की तेरी छोरी पर नजर रहेगी माँ, दूसरे की कोनी होती है। क्यों कुआओ हाँ, मन्ने बेरा है। ये माँ सारी निकाह कर रहने दे। बीड़ी भर भर के पिए जा से। माँ, ये फालतू बात ना करे एक तो तू। ठीक कहूँ। फालतू के बात से, साची बात कह दी। तेरा बेटा घाट से के फिर? मेरा बेटा तो किम्मे कोनी पिंदा। रहन दे बस। और तेरा भला हो जा। आओ जा। म्हारे घर में होक्का नहीं, कदे बीड़ी सिगरेट का बड़ा काम नहीं। और देख मेरे जमा कति गुलाबी लाल पड़े, अर तेरा भाई के जमा लीले सपेला भर गया, तेरा भला हो जा। ना बुलाइए उसने आड़े, लैटरिन में बास ठा दे, आड़े बीड़ी पी पी के ना हो, बीड़ी पी ना तो लैटरिन भी कोनी उतरदी उसकी, क्यों सा चली को आवे से। टेम आण दो, टेम गैल बेरा पट जाएगा। या कोनी मानना। दूसरा के भाई भले हैं के। रंग बदला करे, ये की डाल है। कसूती चला लुगाई से भाई, के खा के जामी इसकी माँ ने। उनका एक कमरा बनवा दे आड़े साला सालियां का। मैं आड़े गेट तै भीतर को बड़न दूं ने। वो अगर बाहर तो बाहर 2-4 साल में, 5 साल में एक बार जा रिश्तेदार के काम आड़े। भाई इसने करण खातर। अरे गण तो ली, चार बे गण ली, दो कम सत्तर तीनों बता दीजिए बे। इसा काम ना करया करो। एक तो थारे तो मैं किराया नहीं लेंदा भाई थारा मैं। ऊपर तो हम चीज कम पहुंचा के जाओ बता। हाँ। गिण ली भाई, तीन चार बार गिण ली। पागल कोन्या मैं, जिब कह दी तेरी दो कम सै तो कम सै। किसी छोटी मोटी चीज है कोनी, बल्कि अड़ोसी पड़ोसी नै लको ली होगी, थारे धरी पाओगी। क्या हो गया? हाँ, देख के पहुंचाइए भाई जरूर। ठीक सै। अरे कालू था गिरेवड़ा। हैं? टाटी पहुंचाई थी यार, काम का काम चला लिया, अब दो कम दे गया उल्टी। फिर कही कोनी उसतै? कह दी, उससे तो कहण लाग रहा था स्वामी। ठीक सै। हाँ। काकड़ी कुकड़ी लाग रही कोई आड़े? अरे तो छोड़ ना काकड़ियां नै, ये तो बेल पड़वाणी और है। अच्छा, नू बता। हाँ। ये सलूमण आण लाग रहे हैं, ऊपरली छोरी कविता की कोथली मैं दियाऊंगा, अर तू उसकी दिए छोटली की। अरे, या बात तो ध्यान कोनी थी के सामण लाग रहा, रक्षाबंधन आ रहा, छोरियां का जाणा है। चोखा तन्नै याद दुआ दिया स्वामी। हाँ, तो वाए तो बात सै, मन्नै याद दुआ दी ना, मैं चला जाऊंगा, अर मन्नै घणे दिन हो गए मिले फिटे, अर मिल भी आऊंगा। अरे ना, काम ना खुंडे तेरा, मैं अपणा आप दे आऊंगा लेके सामान आज। इसमें काम खुंडण वाली के बात हुई? तेरी बाण मेरी बाण के न्यारी न्यारी है यार। बेचारी वा एकली बैठी रहे, फोन भी ढंग तै कोनी करण पांदे उसकै धोरै। करे किसे टाइम तू फोन, मेरे धोरै फोन आ जाएगा दी बरी, मैं बतलाया जाऊं। तन्नै बेरा है यार, किमे घर की कलह यार, किमे काम धंधे में बिजी। ये तो घर में चाल लिया करें, घर में कलेश नहीं हो तो फिर घर किसने बोलेंगे? तू भी पागल सीरियस नहीं होया करे इन चीजां लेके, लेकिन रिश्तेदारी संभालनी पड़े भाई। संभालनी तो पड़े, तो बात ठीक कहे तू। अरे ये बाण काम आण की चीज है भाई। बनवा रखा है तन्नै दुकान पे फिर? हैं? घेवर बनवा रखा तन्नै? अरे जब भी तो मेरे याद आ गई, घेवर बनाण लाग रहे थे कारीगर, बढ़िया बढ़िया घेवर बना, नू कति गोल मटोल का। अर गदागद घेवर बिकण लाग रहे हैं भाई। ठीक सै भाई, ले जी ले सामान तू, सूट साट का घर तक करवा दी, मैं एटीएम ले जा, पीसे कढवा लिए। सारी चीज है मेरे, पीसे भी हैं, मैं आप चला जाऊंगा। मेरा क्यों छीना भाई तू? अरे तू बावली बात क्यों करण लाग रहा जी, मैं तन्नै कहण लाग रहा, ले। अरे मैं पीसे मांगण कोनी आया तेरे तै, मैं बताण आया हूँ तेरे तै भाई, मैं जाऊंगा उड़ै मैं, तू तो भूल रहा है। अरे मैं तेरे भूल तो रहा था मैं, फिर थोड़ा अच्छा ना लग मेरे, पीसे तो ले जा तू, चले तू जाइए। तेरे पीसे मेरे पीसे न्यारे न्यारे, मन्नै जरूरत तो मुंह कह के नहीं मांग लूंगा तेरे पे। मांग तो लेगा तू, फिर थोड़ा नू था, ले जा, ले जा। सै मेरे पीसे, दिखाऊंगे काढ के तन्नै। एटीएम मत मान ले तू। अरे सै चाचा, मान जा मेरी बात है, एक आधी वो भी मान जाया कर तू। तू तो भाई बात नै ऊपर आणे ना दे, तू चल तो चल। हाँ ठीक है, मैं जाऊंगा, मैं नू कहण आया हूँ। तू दे आइए भाई, ठीक सै ना? ठीक है। और घरां बता दिए तेरी भाभी नै, सूट बांध देगी। बेबे, क्यों इतना खर्चा करे थी? वो प्यार प्रेम बण्या रहा अपणा, वो ही बहुत सै। बिमला, किसी बात करे सै? के खर्चा होता, छोरी छापरियां का न्यू चलता रहा करे। और सोमी में इसमें हरीश में के फर्क सै बेबे? ना कोई फर्क कोनी नू तो। बस तो फिर। हरीश चल्या जागा, एक दिन की छुट्टी लेगा। उन दोनों ने बात कर ली, तम क्यों नाटो हो, जाण दो छोरे नै। कोई ना तो। कौन जाओ है? सोमी कोथली देण जा है कविता की। हाय माँ, मैं भी चली जाऊं फिर गैल। बेटी। बेटा, अपनी पढ़ाई पे ध्यान रखे ना। बाबू, एक दिन में के हुआ है, पढ़ाई तो मैं बाकी दिन कर लूंगी यार, बार त्योहार तो बालक जाया करे। बेटी, यो के बेरा किंघे लिकड़ जाएगा, हैं? तू कित जागी इसकै गैल? आदमी है, सौ काम हो है। कित्ते कोन जावे, सीधा जाओगा और सीधा आओगा। बालक सै, जाण द्यो, जी करे है, मिल आओगी अपनी बेबे तै। चली जाऊं माँ? देख, चा चढ़ रहे इसके जाण के। चा तो माँ चढ़ाएगा, बेबे तै भी तो जाके मिलूंगी, और हूँ भी कितना दिन हो गए मन्नै मिले उसतै। ठीक सै बेटी, चली जा फिर, कपड़े माड़े ढंग के पहर जा उड़ै, गाम का काम सै। और छोरी नै साड़ी पहर के खंदाओगी? बाबू, पहर माँ कती भोली है। अरे ये कपड़ां में के दिक्कत है माँ, सही है ये। बेटी, मैं नू कहूँ थी सलवार और जम्फर पहर जा। माँ, बात सिमवाए ना राखे तन्नै, इब सिमवा के दे दे, ला पहर जाऊंगी। पड़्या रै एक वो फुल्लां वाला सूट। हाँ। बूढ़ा हो रहा माँ, पुराना हो लिया। बता। जाण दे ना बिमला, बालक सै बे, और के। ठीक सै, तावले जाओ और सांझ नै आ लियो उल्टे। ठीक सै माँ, कर लूँ तैयारी फिर। हाँ, और केले और ले लियो राह में तै। ओहो, सारी चीज बांध दी बेबे मन्नै। केले ही बस रहो थी के? केले तो ना दिखे मन्नै बेबे। ए। अच्छा, दूसरी पूरी वो कोन देखे उसमें? अच्छा, हाँ। घाल रखे होंगे। घाल रखे बेबे मन्नै। सारी चीज ल्या दी, अर मिठाई का डब्बा ले लेंगे उड़ै। सूट तो सुथरे सुथरे ले आई है। आए, गर्मी के बिमला, पहन के। और के। मेरा चाह था बेबे, मेरे के छोरी सै। मन्नै तो इसे ल्याणे आवां बेबे, तन्नै बेरा है, मैं कब जाया करूँ बाजार। कोई ना, मैं रही जिद, तम क्यों सोच करो हो? और? बस ठीक ठाक। रोटी खा ले। हाँ, खाऊंगी, आज तो खा के जाऊंगी। और? ठीक सै, चल तो फिर भीतर नै, चल। आड़े बिठाए रखोगे। अच्छा। हाँ सुनीता, आवां हाँ बेटा, बस इब आई, 2 मिनट में आई बस। ठीक है, ठीक। मेरी यादों में, मेरे ख्वाबों में रोज आते के करे है उरे? वो सुनीता के फोन पर फोन आण लाग रहे, चल कोनी। मेरा ही फोन बंद हो रहा है माँ, उसके तो फोन आंदे होंगे। या बात तो सही कहे, फोन आया तेरा फोन पे? हाँ, चल छेड़ दी, लिकड़ ली सी। चल तो आजा। लेट ना होया करे इसे काम में। खड़े हो ल्यो, उसने 10 घंटे हो गए बाजार में गई नै, ना तो उसके पसंद की राखी मिले, ना उसके पसंद की मिठाई मिले। अर मैं सुबह की भूखी बासी हूँ, मैं अपने भाइयां कै राखी बांध के ही व्रत खोलूंगी मेरा। वा छोरी भूखी है, समझ में आई बात है? पहले मुझे आ जाण दे, पाछै चाल पड़ूंगा। फिर भूखी है तो उसने दिखती कोन्या के या चीज? कद लिकड़ के गई थी वा? 3 घंटे हो गए पूरे। अरे तो फिर के बात होगी, तन्नै अच्छी ढाल बेरा, त्योहार का टेम सै, बाजार में भीड़ पाओगी, टेम तो लागेगा। तो भीड़ ने एक राखी खरीदण में इतना टेम लाग्या करे के? अरे तो के के राखी लेके आओगी, मिठाई भी लेओगी और भी किमे चीज समझ में आ जा, टेम तो लाग्या करे। मेरे घर का 20 मिनट का रास्ता है, इतनी बार में मैं राखी बांध के आ जाती, पर थारा कुणबा मेरा कोई त्योहार सुख शांति तै कोनी लिकड़न दे। क्यों त्योहार के दिन रोणा गेर्या करे? आए साल का तेरा तो यो ए काम सै। डट जा थोड़ी देर और, वा भी आंदी होगी, 5-10 मिनट में चालांगे। काम थारा है यो, न्यू किसे की आत्मा नी रुवाणी चाहिए। आई बर न्यूए करो थाम मेरे में। अर मेरे घरक्यां का नाम का तो थारा घणा चिणखा लागे। असली बात तो या है, भूखी मरती बरड़ावै, भूखा तेरे पै रह्या नी जा। हाँ, कदे तेरा बीपी लो हो जा सै भूखी होंदी, कदे तेरा पेट में दर्द हो जा, कदे तेरा सर में गैस चढ़ जा, गैस बन जा। फालतू बोलण की जरूरत ना है। आप खुद बता दो, 9 बजे लिकड़ के गई थी वा, 12 बज लिए, टेम होया के कोई? उन्हें खुद ने शर्म आणी चाहिए। उसने भी इस बात का बेरा, भाभी भी आपके घर ने जागी। तो फिर के जुल्म हो गया, क्यों ताती तावली हो रही है? आड़े का निमटा के आराम तै चालांगे, डट्या मैं थारा आज, और बता। बात डटण की कोन्या, मैं भी तो भूखी हूँ, मैंने पाणी की घूंट भी कोन पी राखी। हाँ तो फिर या है, मैं कहूँ असली बात तो या है। मैं तो गुरु राम जी महाराज थारा त्योहार बणावै ना। ओ तेरा नाश हो तेरा, हक काली जीभ आली, चल्ला डटाए कोनी भाई रांड जमा भी। हम हो काला मुंह के, मैं क्यों काली जबान की, बेशरम। या ना माने, इसका तो जणू दिमाग में सैल भर के घाल दिया उन्हें। इसे काम कर रही है या। के कर रही है या? तो छोरी चली गई तो के जुल्म हो गया? राखी लेके आ जाएगी। तो आज राखी लेणी थी, तू नहीं जा सकै थी के, एकली भेज दी वा? हाँ, मैं जाऊं, ऊपर तो राम बरस रहा, सारा चिक्कड़ हो रहा है। तने बेरा है ना, तारीख का आज रक्षाबंधन है, तो काल परसों मंगा लेणी थी। और बेरा है भीड़ कितनी है, बहुत भीड़ है आज बाजारां में। तो इसी जमा ओट बालक कोनी वा, स्याणी हो रही है, आप ले आओगी। दिखे सै बात है, कितनी स्याणी है। बहू भी भूखी मरे है, इके भाई भी बाट देखे हैं। हर छोरियां ने इंतजार हो है, अक अपने भाई धोरै जाऊं तावली। क्यां तै भाई ना आ सकदे, कदे तो उनने भी आणा चाहिए। काम लाग रहे होंगे, और बाहण जिब अच्छी लाग्या करे, जब जाकर अपने भाइयां के राखी बांधे। बाहणां ने जरूरत हो है, भाइयां ने भी हो है जरूरत। ए बेसुरी, तू तो कदे गई नहीं, हैं? ना तेरे भाई आए। मन्ने कह सके है, और तो किसे ने कहवै कोनी। की ने कहूं मैं? ये उल्टा जवाब दे दे, बहू ने कह के देख। बहू अपनी जगह सही है। हाँ। क्यूकर कह दूं मैं बहू ने? हमें गलत सां। तो गलत है तू। हाँ, मैं गलत हूँ। बकवाद करे जा सारी हाण। डिग ज्या ना तो मेरी आंखें आगे तै, सारी हाण तर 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 बोले जागी। ल्यो आ गई या, बंधवा लो इब इस पर राखी, फिर मैं मेरे घर भी जाऊंगी। चाल, तेरा इब तक और राखी वाली थाल भी काढ ले बाहर। आजा। बांध देगी जल्दी से। मैं, ए? सिंदूर ला के क्यों आ रही है तू? तो राखी बंधवाण थोड़ी आई है, आशीर्वाद दिवाण ने ल्याई हूँ मैं इन बालकां ने। क्यां का आशीर्वाद है? क्यां का के? ब्याह करया बालकां ने। ब्याह करया है? हाँ। इन बालकां ने ब्याह करया? सोमी ने सुनीता ने। हैं? अरे घटिया आदमी। काकी, तन्ने शर्म ना आई थोड़ी बहुत भी? यो इनका धर्म का भाई बन रहा और तन्ने इनका ब्याह करवा दिया। फिर यो ही बन रहा है, या थोड़ी बन रही है। तो किसी बेहूदी बात करण लाग री काकी तू? क्यां तै? या मेरे तै न्यारी है के? मेरा ही तो खून होगा यो। फिर खून है तो बेटा के बात होगी? फिर कभी काकी को रिश्ते नाते तेरी नजर में किमे कोनी, इतनी गंदी सोच तेरी। तो खून के रिश्ते थोड़ी हमारे। अरे इन्हें के कहा है? तू पीछे क्यों कर? बहू है क्या? छोड़। अर्जुन। छोड़। छोड़ दे। छोड़ दे। छोड़ दे। छोड़। दूर हो जा। दूर, दूर हट। अरे इसे। इसे। अरे बच्चे का। मार ना, आगे। दूर हो जा। छोड़। मारता हूँ, मारता हूँ, मारता हूँ, मैं तो नहीं देंदा। खड़ी हो जा। हाँ, जबर से। अरे यो मर गया। ये ढाल का घटिया आदमी मरण का लायक है। देख, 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 देख। बापू, रहण दो। या करा था इसने, हाँ। रहण दो, रहण दो बे। मार दे। मार, मार दे इन्हें भी। छोड़ दे मेरी बहू ने। मर जाएगी। ए, मार दे इसको। इसने सदा। क्या कर दिया हमने? जो करना चाहिए था ना, वो ये कर दिया। और इसकी जिम्मेवारी या बुढ़िया है। इसने सारे पाड़ तुआड़े करवाए हैं। अगर जै या समझांदी, म्हारे ती बतांदी ना, इन दोनों के बीच में कुछ चाल रहा है, तो आज यो काम नहीं होना था। गलती इन दोनों ने करी है, दोनों ने सजा मिलनी चाहिए। मैं उन माँ बाप में का ना हूँ जो दूसरे के ने सजा दे दे और अपनी ने घरां बाड़ ले। बापू, थमने कुण छोड़ेगा इब? थमने कोनी मिलेगी सजा। कोई बात कोनी, हमने मिलेगी। सजा लेने ने तैयार हूँ, लेकिन इस कलंकणी ने आड़े जाना ही चाहिए था। ये समाज में रहने लायक नहीं है। मेरी बात सुन ले माँ, कर अपना ध्यान राखिए। म्हारे गेल तो जो किमे बनेगी बन जाएगी, काट लेंगे जेल।